नेकपा एमालेया सांसद भीम रावलं सरकारय् अमेरिकी मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन, एमसीसी सम्झौता जुइधुंकूगु दाबी यानादीगु दु। वंगु शुक्रबार प्रतिनिधि सभाया मुँज्याय् विशेष ई कयाः नवानादिसें सांसद रावलं अबलय्या मन्त्रीपाखें एमसीसी कार्यान्वयन सम्झौता याःगु व उकिया प्रतिलिपि प्रतिनिधि सभाय् न्ह्यब्वयेत इनाप यानादिल। वय्कलं प्रतिनिधि सभाय् न्ह्यब्वःगु सम्झौता लिसें हे मेगु आपालं गोप्य सम्झौता जूगु नं न्ह्यथनादिल। वय्कलं एमसीसी जूगु गुलिखय् खँ नेपाःया संविधान व कानून नाप ल्वाइगु न्ह्यथंसें गुगुं नं देय् नाप ल्वापुइ साले मज्यूगु धयादिल। एमसीसी लिसें याःगु मेगु आपालं सम्झौताया प्रतिलिपित दु, उगु प्रतिलिपित प्रतिनिधि सभाया सकल दुजलं ब्वने दयेमाः धइगु वय्कःया बिचाः खः। वय्कलं भूगोलया लिधंसाय् नेपाः चीकू जूसां नं सार्वभौमिकताया लिधंसाय् चीकू मजूगु धयादिसें सकल नाप पारस्परिक व समानताया लिधंसाय् स्वापू स्वयेगु न्ह्यथनादिल।